أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم तख्ती नंबर 2 हरूफ मुरक्कबात अलिफ अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम अलिफ बा अलिफ बा अलिफ लाम अलिफ लाम अलिफ लाम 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 अलिफ लाम अलिफ लाम जीम लाम जीम लाम अलिफ लाम अलिफ बा लाम बा बा लाम बा काफ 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 बा काफ बा काफ ता काफ ता काफ अलिफ काफ अलिफ काफ लाम काफ लाम बा काफ ता बा काफ ता ता काफ सा ता काफ सा बा बा ता ता सा सा नून नून या बा अलिफ बा अलिफ नून अलिफ नून अलिफ ता अलिफ ता अलिफ या अलिफ या अलिफ सा अलिफ सा अलिफ बासीन बासीन यासीन यासीन नून साद नून साद ता ज़ाद ता ज़ाद सा ता सा ता सा हा सा हा ता